छिरल हाणे दे ख़बर अखियुनि जे आॾो अछले कारनि जी ख़बर त पइजी वई न। हद न, मां तव्हांखे हमेशह रोकींदोसि त वारिस खान खे कुझु बि नाहे करणो, पर हाणे तव्हां आज़ाद आहियो। तव्हां जेको कुझु बि कंदो न, मां तव्हांखे कॾहिं बि कोन रोकींदुसि। पक पक मुंहिंजी तव्हांखे इजाज़त आहे, तव्हांखे जेको वणे सो कयो। हाणे मूं पंहिंजी हिन दिलि ते पत्थर रखे छॾियो आहे ऐं मूं इहो बि विसारे छॾियो आहे त वारिस खान हाकिम खान जो हिकिड़ो ई पुटु आहे। छिरल तुंहिंजे दिलि में रेस हाकिम खान जी मोहबत जी मज़बूत भित अॾियल आहे, जंहिंखे ड्राइण जे लाइ वारिस खान का बि कसर न आहे छॾी। हाणे मुंहिंजा ही हथ आज़ाद आहिनि ऐं तूं ॾिसंदो वञजांइ त ही हाथन पंहिंजे दुश्मननि खे कीअं थो तड़पाए मारे। ऐं ॾिसण वारा चवंदा हाथन त हद करे छॾी, हद। न आदर न, तू जज़्बाती न थी। हिते विख विख ते पुलिस वेठी आहे, वेस बदिलायूं ऐं वारिस खान जा माण्हू अलॻि अलॻि जाइ ते विछायल आहिनि। आदन हा वारिस खान असांजे रस्तनि ते पुलिस ऐं पंहिंजा माण्हू विहारे छॾिया आहिनि ऐं असां जल्दबाज़ी कईसीं त पोइ मारजी वेंदासीं। आदन अहिड़ी न बोल जानू, अहिड़ी न बोल। हाणे पुलिस हुजे चाहे केर बि हुजे, मुंहिंजे हथां वारिस खान खे को बि बचाए नथो सघे। अॼु बि हाथन जी न दिलि में उहा बाहि ॿरी रही आहे, बाहि जेका मुंहिंजे घर खे ॾिनी वई हुई। ऐं मुंहिंजो सॼो घर सड़ी खाक थी वियो, खाक। ऐं उन बाहि में मुंहिंजे घर जा सभु भाती सड़ी मरी विया। बाबा जी चले सब सड़िया बाबा। आप उनजे घरनि खे बाहियूं ॾिठुमि छिरल, बाहियूं ॾिठुसि। हाणे न बाहि में उहे सड़ंदा जिन हादन तुंहिंजे घर खे बाहि लॻाई ऐं पोइ मुंहिंजी हिन दिलि जी बाहि झकी थींदी। हा छिरल, हा हाणे ईअं ई थी थो। हादन सुठो इन में अथई त संगत जो चवण वठ दुश्मन त खोड़ मोकिया ॾींदा ऐं जज़्बात बहादुरनि जा होश खता करे छॾींदी आहे ऐं बेहोश माण्हू हमेशह हमेशह नाकाम वेंदा आहिनि। छा मुझे यार तोते जे घर मां चोरी? तूं रुगो एतिरो ॿुधाए त तोते उहे चोर मारिया या भॼी विया? छिरल चोर भॼी विया। मुझे यार तोते जे घर मां चोरी
तू रुगो एतिरो ॿुधाए त तोते उहे चोर मारिया या भॼी विया? शेरालाया चोर भॼी विया। चोर भॼी विया? अड़े हेफ़ तई तोता हेफ़, तोखां चोर भॼी विया तो उन्हनि बेगरतनि खे उपट न मारियो जिन तुंहिंजी इज़त जी पनाह लताड़ी? उन्हनि बेगरतनि खे तो छॾे ॾिनो तोता? शमसो, जी शेराला। मूंखे रुगो एतिरो ॿुधाए त हाणे दोदे वारा कनि छा था? पेरनि पुठियां आहिनि या उन्हनि खे मारण जी कोशिश था कनि? रेस हाकिम खान चयो आहे त चोरनि जा पेरा खणो। मतलब त पेरा खजंदा। हाणे तूं वञी दोते ऐं सांवल खे चओ जिते बि उन्हनि जा पेरा लॻनि उन्हनि बेगैरत चोरनि खे हाणे ज़िंदा न आहे छॾणो, छो त उन्हनि शेरल जे यार जी पनाह लताड़ी आहे। हाणे हिन धरतीअ ते उन्हनि खे ज़िंदा रहण जो को बि हक़ न आहे।